जय श्री झूलेलाल। सतनाम साखी सिंधी समाचार राजस्थान में तव्हां सभिनि जो स्वागत है। दोस्तों, असां वटि काफ़ी आना भाउरनि जा ऐं भेनरुनि जा कॉल आया हुआ कि असांखे को मिट माइटी जा घर इत्यादि ॿुधायो। चाहे छोकिरे वारनि जी बि इहा ई डिमांड कि सिंधियाणी छोकिरी हुजे ऐं छोकिरी वारनि जो बि इहा ई डिमांड आहे कि छोकिरा सिंधी हुजनि, सुठा हुजनि। तो दोस्तों, इन समस्या के लगातार असां ॾिसंदे आख़िरकार असां अहिड़े ग्रुप जो असांखे पतो कयोसीं जेको वाक़ई में सुठा कम सिंधियुनि जा मिट माइटियुनि जा कम कंदो आहे। उन ग्रुप जो नालो अथव लाइफ पार्टनर ग्रुप। जी हाँ, बिल्कुलु सही ॿुधायव तव्हां। लाइफ पार्टनर ग्रुप जी अगरि ॻाल्हि करूं त उहो तमाम में सुहिणा सुठा सिंधियुनि जा मिट माइटियुनि जा कम कंदो आहे, रिश्तेदारी जा कम कंदो आहे। ऐं जेको इन्हनि जो रूल्स आहे उहो इहो आहे कि जीअं न्याणी पक्ष खां इहे 0% वठंदा आहिनि, माना कुझु बि कान वठंदा आहिनि। छोकिरे वारनि खां बि इहो बिल्कुलु नॉमिनेट चार्ज वठंदा आहिनि, यानी कि बिल्कुलु जेको नए जे बराबरि फीस थींदी आहे न, उहो ई उन्हनि खां इहे शुल्क वठंदा आहिनि। जबकि न्याणियूं बिल्कुलु पूरी तरीक़े सां निशुल्क रजिस्ट्रेशन कराए पंहिंजे लाइ करे घर वर ॾिसी थियूं सघनि। तंहिंजे अलावा असां तव्हांखे ॿुधायूं कि लाइफ पार्टनर ग्रुप सोशल वर्क में बि ॾाढो एक्टिव आहे। जीअं सोशल वर्क जे अंदरि ईअं एक्टिव आहे कि लाइफ पार्टनर ग्रुप जे द्वारा घटि में घटि 5 खां 10,000 तस्वीरूं भॻवान श्री झूलेलाल साईं जूं जयपुर ई न अभी तो पूरे राजस्थान पूरे भारत में विराई वयूं। ऐं तंहिंजे अलावा कॾहिं बि को सिंधी समाज जो अहिड़ो सुठो फंक्शन थींदो आहे त लाइफ पार्टनर ग्रुप पंहिंजो हुन अंदरि पूरो तन मन धन सां योगदान कंदो आहे ऐं अॻियां बढ़ी चढ़ी करे हिसो वठंदो आहे। हाणे तव्हांखे असां ॿुधायूं था कि हिन लाइफ पार्टनर ग्रुप जे अंदरि आख़िर इन पूरे ग्रुप खे केरु केरु पियो संभाले। त इन खे संभालनि पिया असांजा भाउ राज मालानी जी, मोनिया मलिक, श्वेता असवानी, मोनिका अरोड़ा। इन्हनि 4 जे द्वारा इहो ग्रुप लगातार संचालित थिए पियो ऐं हिकु न ॿ न अभी तो हज़ारे माण्हुनि खे इन्हनि ग्रुप सां फ़ाइदो मिलियो आहे ऐं कई ॼणनि जा कार्य सफल बणिया आहिनि। ऐं असां तव्हांखे असांजे स्क्रीन ते इन लाइफ पार्टनर ग्रुप जा नंबर था ॾेखारियूं, बार बार स्क्रीन ते अचनि पिया था। हिननि ते संपर्क करे जीअं कि मां तव्हांखे ॿुधायो कि न्याणी पक्ष निशुल्क आहे, त ही रजिस्ट्रेशन कराए था सघनि ऐं पंहिंजे लाइ करे घर वर ॾिसी था सघनि। ऐं जबकि छोकिरे का नॉमिनेट चार्ज बिल्कुलु मिनिमम चार्ज आहे जेको हर को ग़रीब हुजे अमीर हुजे इनखे अफोर्ड करे थो सघे। त दोस्तों, चवंदा आहिनि दिमाग़ पंहिंजो आहे, बुद्धि पंहिंजी आहे ऐं वीचार पंहिंजो आहे। तव्हां इन लाइफ पार्टनर ग्रुप सां जुड़जी करे पंहिंजे ॿार लाइ करे घर तर वर ॾिसी था सघो। ग्रुप में तव्हां जॉइन थी करे तव्हां हिन मां फ़ाइदो मिट माइटी जो खणी था सघो, लेकिन दिमाग़ ऐं सोच तव्हांजी रहंदी, अंतिम डिसीजन तव्हांजो रहंदो। ऐं असां बार बार लगातार स्क्रीन ते तव्हांखे लाइफ पार्टनर ग्रुप जा नंबर पिया ॾेखारियूं। तव्हांखे को बि पूछताछ करणी हुजे त हिन नंबर ते तव्हां करे था सघो। जय श्री झूलेलाल।